साईं मुझा सेहरा थर जी सदाएं मुखादी बाहें रूपचंद कुमार खूबसूरत सोहनी शायरी शामिल करतो ला जेको लिखी मोकली है प्यारे भी शहर हैदराबाद खां प्यारा भील अवां लिखी एक खूबसूरत शायरी जेको प्रोग्राम में शामिल करतो हला। साईं मुझा अवां लिखियो त दोस्ती में दिलबर ने दगाबाज आयूं असीं यार हरदम वफादार आयूं। दोस्ती में दिलबर ने दगाबाज आयूं असीं यार हरदम वफादार आयूं। आज़माए ॾिसजा निभाईंदासीं तोसां आज़माए ॾिसजा निभाईंदासीं तोसां कॾहिं कंदा कूड़ो प्यार नाहियूं। दर दर दोस्ती हलाइण वारा अथई लालची दर दर दोस्ती हलाइण वारा अथई लालची कंदा कॾहिं अहिड़ो वापार नाहियूं। मोहब्बत में लुटजण वारा यार आहियूं दोस्ती में न दगाबाज आहियूं असीं यार हरदम वफादार आहियूं। अकेलाई में गुज़ारींदे तन्हाई में सारींदे अकेलाई में गुज़ारींदे तन्हाई में सारींदे तोखां विसरी की वेंदसि तोखां विसरी की वेंदसि पल पल पुकारींदे तन्हाई में सारींदे। इन सेठला रोंदे तूं इन प्यारे सेठला रोंदे तूं ॻोढ़ा अखियुनि मां ॻाढ़ींदे। अकेलाई में गुज़ारींदे तन्हाई में सारींदे तन्हाई में सारींदे।